ଓଡ଼ିଆ ସିନେ ଦର୍ଶକ ମାନେ ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କୁ ସତ୍ୟର ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଫିଲ୍ମ ଆସୁଛି ଚାରି କାନ୍ଥ। ଏଇଟା ଗୋଟେ ଫୁଲ୍ ଲେନ୍ଥ ଫିଲ୍ମ ନୁହଁ, 40 ମିନିଟ୍ର ଅବଧିର ସିନେମା। ଏକୁ ମିଡ୍ ଲେନ୍ଥ ଫିଲ୍ମ କୁହାଯାଏ। ସର୍ଟ ଫିଲ୍ମ 10 ମିନିଟ୍ 20 ମିନିଟ୍ର ସର୍ଟ ଫିଲ୍ମ, ये मिड लेंथ फिल्म। ये फिल्मटी को प्रोड्यूस करछंती अतीश कुमार राउत, राइटर और डायरेक्टर है विश्वनाथ रथा। ये फिल्मटी गला वर्षक भितर 46टा इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल रे प्रदर्शित हो बहुत प्रशंसा साउंड आ 22टी ऊर्ध्व पुरस्कार पाई। बेस्ट फिल्म पुरस्कार पाई, बेस्ट स्क्रिप्ट पाई, बेस्ट डायरेक्शन पाई, बेस्ट एक्टर हिसाब से मुझे बेस किसी पुरस्कार पाई। ये फिल्मटी को प्रथम थर यही लेंथर फिल्म को व्यावसायिक भाव में पीवीआर आइनॉक्स रे रिलीज होची, ऑल ओडिशा रिलीज हम। आगुरी से लेंथर फिल्म रिलीज हो नाला। पीवीआर रे फिल्म फेस्टिवल सब होता, शॉर्ट फिल्म फेस्टिवल सेटा फेस्टिवल जाए, बट टिकेटेड शो यहाँ प्रथम थर पर पीवीआर आइनॉक्स। मुझे फिल्म रे गोटे मुख्य चरित्र कर बैद्यनाथ बाबू चरित्र कर रिटायर्ड वयस्क वयस्क व्यक्ति जड़े पुओ आंसेस्टर जी से बाहर रोचते विदेश में आसूना स्त्री ना तारी उपरे ये गोटे सबु वयस्क लोकंकर गोटे अनटोल्ड पेन जो मानक पिला बाहर रोचंती पाखु आसुना तो ताहा देखा जाए ना, कहीं परिप्रकाश करती ना। पिला जितेबाला बहुत पाठ पढ़े, बहुत ना करे, विदेश में बड़ बड़ चाकरी करे, छाती तांकर कुंढे मुठे किंतु तांको शेष समय से पिला को कौथि पई खोजंती तार उपरे पर्यवेक्षण बेसी आ तांको भीतर केते पेन आपण माने सब जानी थे नहीं। ये तो 40 मिनिट सिनेमा मुझे कहीदेवी आपन तो घंटा कर भी बजेदेवे सोशल मीडिया दी थर कह पड़ो सिनेमा। तेणु मु तार रूपरेख को दूसरी ये कहबी जे ये फिल्मटी समस्त सबू पिला मानक पई, सबू बापा माँ मानक पई, आउ सबू बापा माँ पिला मानकर सबू आशा आकांक्षा को पूरण करने जीवन शेष निश्वास पर्यंत लगे। किंतु आज समय पिला माने केबे पचार ना बापा आपणकर इच्छा कौन, आपण किसी आकांक्षा रखुचंती कि कोर्ट जितेबाला जन को जेल दंड दूची, जेल दंड पूर्व तार शेष इच्छा भी पचारुची। बापा माँ मानकर आम भारतीय परंपरा आम ओडिशार रीतिनीति को लेकिन निज परिवार लोक कांधरे लेकिन जातु चारि कांध जो टाइटल अछि तो से इच्छाटा को भी पूरण करने अक्षम। बाकी आइसोलेसन एकुटियापण निज लोक निज पिला न पचारिबा ये सबू एथिरे अछि। तो मोर केवल अनुभूति कहबी ओडिशार सबु दर्शकों कहबी आपण आसंतु सिनेमाटी देखंतु। सिनेमाटी गोटे सीरियस मैटर उपरे हिची किंतु सिनेमार 90% 90 भाग कॉमेडी अछि। कारण कौन बढ़िया प्रश्न पचार। तुम ना कौन रितेश। ये सिनेमाटी जो जो फेस्टिवल ले गला से फेस्टिवल सब डायरेक्टर राइटर विश्वनाथ बाबू मु एवं अतीश बाबू आम प्राय फेस्टिवल अटेंड कर। से फेस्टिवल अटेंड कला परे जेतेबेले सिनेमाटी सरुची प्रथम समस्त हसुचंती मजा नौचंती सीरियसनेस। सिनेमाटी सरला बेलू समस्त आखिरे लुह एवं जो बापा माँ माने पिला बाहर अच्छा रुमाल नाके मुहरे लगे था। तो यहीटा को देखला परे प्रोड्यूसर चिंता कले जे ओटीटी गोटे 10 इंचिया स्क्रीन रे ये सिनेमाटा को न देखी आम हॉल रे देखले आहरी भल हम। एवं ये सिनेमार टेक्नोलोजी रे एटा सिंक साउंड रे हिची, डबिंग है नहीं।
এবং 5.1 ସାଉଣ୍ଡ କରାଯାଇଛି। ଆପଣ 5.1, 8.1 ଡଲ୍ବି ଡିଜିଟାଲ ଏଗୁଡ଼ା ତ ପାଇବେନି ଓଟିଟିରେ। ଓଟିଟି ମୋଷ୍ଟଲି ଭ୍ୟୁଅର୍ ଦେଖୁଛନ୍ତି ମୋବାଇଲରେ। ତେଣୁ ସିନେମାର କ୍ୱାଲିଟିଟାକୁ ମେଣ୍ଟେନ୍ କରାଯାଇଛି। ଯେହେତୁ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ୍ ଫିଲ୍ମ ଫେଷ୍ଟିଭାଲ ଇଣ୍ଡିଆରେ ତ ହେଇଛି, ଇଣ୍ଡିଆ ବାହାରେ USA, ଆପଣଙ୍କର ବେଲଜିୟମ୍, କାନାଡ଼ା ଆଉ କାଠମାଣ୍ଡୁ, ଏବେ ରିସେଣ୍ଟଲି ଜାପାନରେ ହେଇକି ଆସିଛି। ତ ସବୁ ଜାଗାରେ ସମାନ ଅନୁଭୂତି, ସବୁ ଜାଗାରେ ବାପା ମାଆ ମାନେ ଆଇସୋଲେଟ୍ ହେଇଛନ୍ତି। ବାକି ସିନେମା ଭିତରେ କ'ଣ ଅଛି ସେ କଥା ତ ମୁଁ କହିବିନି। ଆପଣ ଥରେ ଆସନ୍ତୁ, ଥରେ ଦେଖନ୍ତୁ, ନିଜେ ଦେଖନ୍ତୁ, ତାପରେ ଯଦି ପରିବାର ନେଇକି ନ ଆସିଥିବେ ମୋତେ କହିବେ। ଏବଂ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଆପଣମାନେ ଗୋଟେ ଏମିତି ଅନୁଭବ ନେଇକି ଯିବେ ଯାହାକୁ ଆମେ ଜାଣିଛେ ନଜର ଦେଉନେ, ଯେଉଁ କଥାକୁ ବାପା ମାଆ ମାନେ କହିପାରୁନାହାନ୍ତି। ଇଭିନ୍ ମର୍ଣ୍ଣିଂ ୱାକ୍ରେ ଯେତେବେଳେ ବୟସ୍କ ଲୋକ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି ଅନ୍ୟ ଜଣେ, ଆରେ ତୋ ପୁଅ ଫୋନ୍ କରୁଛି? ହଁ ହଁ ହଁ, ପୁଅ ସିଏ ଫୋନ୍ କରିବ ସବୁବେଳେ, ଅଫିସ୍ ଯିବ ଫୋନ୍ କରିବ ଏଇ ଭଲ, କିନ୍ତୁ ଫୋନ୍ କରୁଛି କି ନାହିଁ ସେ କଥାଟା ତାଙ୍କର ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଖାଇ ପାରୁନାହାନ୍ତି। ତ ଆମ ସମାଜର ଗୋଟେ ବିଡ଼ମ୍ବନା। ବାପା ମାଆ ସମସ୍ତେ କହିବାକୁ କୁହନ୍ତି ଯେ ଭଗବାନଙ୍କର ରୂପ ହେଲେ ବାପା ମାଆ, କିନ୍ତୁ ସେ ଭଗବାନଙ୍କୁ ଆମେ କେମିତି ପୂଜା କରୁଛୁ ସେ ସବୁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଏଇଥିରେ ଅଛି। କମର୍ସିଆଲ କଥା ଏଇଥିପାଇଁ କହିବି ଯେ ବହୁତ କମେଡ଼ି ସିନେମା, ସିରିୟସ୍ ନୋଟ୍ରେ ସମସ୍ତେ ଆପଣ ଏନ୍ଜୟ କରିବେ। ଗଲାବେଳେ ଘରୁ ଗୋଟେ ଏମିତି ଅନୁଭୂତି ନେବେ, ସେ ଅନୁଭୂତି ହୁଏତ ପିଲାମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ବାପା ମାଆଙ୍କୁ ଗୋଟେ ଅଲଗା ନଜରରେ ଦେଖିବାକୁ। ଏଇଟା ପୁଅ ଉପରେ ଅବହେଳା କିଏ କରୁଛନ୍ତି? ପିଲାମାନେ ଅବହେଳା କରୁଛନ୍ତି, ବାପା ଅବହେଳା କରିନାହାନ୍ତି। କହିଲି ପରା, ବାପା ମାଆ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାଙ୍କ ଇଚ୍ଛାକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ବିକ୍ରି ହେଇଯାଆନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ।